और हमारे चितरंजन धर्मगुरु जो है, उनके अंदर एक आध्यात्मिक ज्ञान है। धर्मगुरु होना छोटी बात नहीं है। उसके अंदर जो, उसके जिगर में जो आध्यात्मिक ज्ञान होना है, वो सबके पास नहीं होता है। हमारे झारखंड में बहुत ऐसे गुरु हैं, लेकिन कोई ना कोई किसी ना किसी अपना स्वार्थ के लिए है, लेकिन ये निस्वार्थ भावना से जिस तरह से मतलब अपने समाज में कार्य कर रहे हैं, इसीलिए सभी समाज के लोगों से मेरा अपेक्षा रहेगा कि चितरंजन बाबा को अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु का जिस तरह से पद मिला है, उनको पूरा झारखंड में हम लोग सम्मानित देने का काम करेंगे। जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एम लेंडो पद्दा की धरती नू सारना एड़पा शाखा नंबर 45 की झंडा बदली मना लगी रई। तो इन्ना लेंडो पद्दा ता समाज सेवी और आदिवासीर गही समाज सेवी, समाज की नलख ननू सुनील बाबासिन बओन कि नीन अपना छोटा संदेश, गहरा संकेत चिअर की नीन संदेश चिआ। जय धर्मे होरमारिन। जय धर्मे। इन्ना एम लेंडो धरती नू अनिल उराँव और कुंवारी उराँव गही एड़पा नू सारना एड़पा गही चाला झंडा चिआ लक्करदम। अइय्या एम्है अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन बाबस गही अगुवाई नू और आस गही जितना भी शिष्य रअनर, सबिता आयो रई, पिंकी आयो रई, तारा आयो रई, और इन्ना लेंडो पद्दा ता एम्है मुख्य पहानेस पोट्ठे उराँवस गही अगुवाई नू, आस गही नेतृत्व नू इन्ना झंडा इजतआ लक्करदम। और जितना भी एंग्है लेंडो पद्दा ता अयंग बंग रअनर, होरमर सुखी शांति से ई पद्दा नू, ई धरती नू बेस लेखा रअना लेखा नाम अनादि प्रार्थना नना की चितरंजन बाबस गही लंबी आयु गही लिए प्रार्थना ननोत और अनिल उराँव और कुंवारी उराँव गही एड़पा नू धन दौलत, अन्न धन बराकत मन्ना लेखा और लेंडो पद्दा नू जितना भी रअनर अयंग बंग होरमर सुख शांति से रअना लेखा नाम इन्ना झंडा इजतआ की इसन पूजा पाठ ननोत। जय धर्मे होरमारिन।